बाबू भी बिना खाए पिए खेत में चला जा है। बेरा नी कितना कमा के कित जावैगा। अर इब लग नी आया, कितना घाम हो गया। चाह भी कोनी पी के गया, मन्नै तो सवेरे बणाई थी। टेम भी हो रहा था आण का, रोटी बणा दूँ। पूजा ए। आ गया बाबू? हाँ, आ गया। बाबू, तू मन्नै नू बता, सवेरे चाह क्यों कोनी पी के गया? बेटी, सवेरे नीला बासी चाह पीवै ना, वा सेध्या करै। बाबू, तन्नै बेरा था ना मैं बणाण लाग रही हूँ, अर नू ए बिना किमे खाए पिए लिकड़ गया। ए बणावै तो थी, पर तन्नै बेरा ना सवेरे सवेरे डांगरां का भी टेम हो है। इब है ना, उसनै बिरसम नै सारी नै खा जाएंगे, फेर नू बता पाछै इन डांगरां का के करेंगे? सवेरे की रुखाली जरूरी है, अर पाछै तो जो है वो पड़ोसी रामफल है, 9 बजे तो वो भी चले जा हैं, उनके जा पाछै फेर जरूरत कोनी आपां नै। फेर बाबू, तू मन्नै नू कह के गया था, मैं डांगरां कै करके आऊँ, अर तू सीधा ही खेत में चल गया। मैं आड़ै बाट देखूं घर नै। गया उड़ै, वो तार टूटे पाए, वो तार भी जोड़ के आया हूँ। बाबू, तार तो ठीक सै जोड़ आया, फेर माँ थी जब भी तो रोटी खा के जाया करदा। हाँ बेटी, तू तेरी माँ की बात इब ताईं भूली कोनी सै? बाबू, माँ की बात के भूली जाया करै, माँ की बात मेरै सारी एक एक याद सै। ठीक है बेटी, तेरी माँ भूलण की भी कोनी थी, तेरी माँ जिया करदी नै, मन्नै तो क्याहें की भी चिंता कोनी थी। अर इब तो घर की न्यारी चिंता, उन कमाण की चिंता। इब जे तेरे एक भाई भी होवै नै, तो भी नू था ले भाई तेरे सिर पै हाथ धरणे सै। बाकी भगवान नै वो भी कोनी दिया, नू तेरी माँ राम नै प्यारी होगी। अर बाबू, तू छोटा मन ना करै अर खा पी लिया कर। और कौण सै मेरा इस दुनिया में तेरे सिवा? बाबू, इन सारी बातां नै छोड़ इब, अर मैं रोटी बणा के ल्याऊँ, रोटी खा लिए। ठीक सै बेटी, इब्बे नहीं, मैं एक बार नहा ल्यूँ, खेत में तै आया हूँ, फेर रोटी खाऊंगा। ठीक सै बाबू। हाँ। मन्नै गरम पाणी भी कर राख्या है अर मैं रोटी बणा दूँ। ठीक सै। हाँ। एक तो लकड़ी भी है बिल्कुल कांडे वाली। अरे सुणै है के? के है? के करण लाग रही है? किमे नी, आग लगाऊं थी अपणे आपे में। के बात, नू किस तरह बोलै आज? और किस तरह बोलूं, थारी समझ में आवै है किमे? मन्नै के कर दिया, बतावैगी जिब्बे नै। पहले नू सुणाओ, वा छोरी जवान हो रही है, उसका ब्याह करवाओ या नहीं तम? छोरी का ब्याह तो हो जाएगा, फेर तैं क्यूँ टेंशन ले रही है? रे बावळा, तेरी समझ में आवै या नहीं आंदी? मन्नै छोरी की टेंशन नहीं है, मन्नै जमीन की टेंशन सै, वा जांदी नजर आवै है। जमीन कित जागी बावळी, भाई मरया पाछै आपणी ए है वा। छोरी तो ब्याह के आगले घर चली जाएगी। अच्छा, और तेरा भाई इतना स्याणा है कि छोरी का ब्याह करके और जमीन अपणे धोरै राखेगा? वो उसे के नाम कर देगा सारी की सारी जमीन। उसके नाम कोनी करै, क्यूँ टेंशन ले रही है तू? मेरै तो टेंशन हो रही है कसूती। इब मेरे दिमाग में सिर्फ एक ए आइडिया घूम रहा है, तन्नै मानना है तो बता। तेरे तै न्यारा कित जा हूँ, बोल तैं के कहै है? तो ना, एक काम कर, उसका ब्याह करा दे भाई साहब जी का। भाई का ब्याह करा दूं? हाँ। इस उम्र में कौन ब्याह करेगा उसका? वा मेरे ऊपर छोड़ दे ना, तो बस जाके उसतै बात कर ले अर मना ले उसतै, नू कह काल नै इस छोरी का ब्याह हो जाएगा, तो तू टूक तै भी परेशान हो जाएगा। बात तो तू ठीक कहै है, फेर वो मानै तो कोनी। रे बैल बुद्धि, तन्नै बेरा है कि वो तेरी एक भी बात कोनी टालै, अर जे तू बात करेगा ना ढंग तै, तो वो मान जाएगा। चलो, करूँगा उसतै बात जाके, लेकिन वो मानै तो कोनी। आप मान जाएगा वो, मानै तो कोनी, मानै तो कोनी, एक ए रट्टा लगा राख्या है तन्नै। इब टूक खा के ना उरै तै निकल ले, बात कर ले जाके उसतै। तो किसे काम धाम का होंदा ना, तो आज मन्नै ये दिन नहीं देखणे पड़े थे। मेरे ऊपर ए जोर चालै है तेरा, और किसे पर चालै ही कोनी। इब आ जा उरै नै। किसे नै ठीक कही है भाई, बिन माँ की बेटी का भी कोई धन कोनी भाई। देख इसकी माँ जिया करदी, कितनी हाथां पर राख्या करदी, कदे इस जगह पे, कदे मेला दिखांदी, कदे किमे करांदी। अर आज देख ले कितनी बिरान माटी हो रही है, सारी हाण काम कै लागी रह है। हांसी तो इसके मुंह पर रही ए कोनी, बेरा नी के हो गया, सुन्नापन आ गया जिंदगी में। जमा ए काम ए काम, और कोई मतलब नहीं, किसे तै मिलना नहीं, जुलना नहीं। और तो और देख ले, परसों चाचा के छोरा का ब्याह था, कोई चाह नहीं, कोई उमंग नहीं, इन लत्यां में घूमी गई सारे ब्याह में। ना भाई, जमा ए माँ मरया पाछै जमा ए इसी खुशियां किमे कोनी रही। भगवान ठीक कही भाई, किसे की माँ ए नहीं मारै भाई। खा लिए होगे नान नून इब तन्नै? खा लिए, इब क्यों टाडण लागी? के टाडण लागी? तेरै याद कोनी मन्नै के कही थी? याद है मेरे सारी बात। 4 घंटा में तो रोटियां खा के उठा है तू। वा छोरी बाहर गई है, मन्नै इबे अपनी आंखों तै देखी, अर तेरा भाई एकला है घर नै, जाके बात कर ले। ठीक सै, जाऊं हूँ। किसे टेम भी ना शांति ना बणन दिए घर नै। जिब लग सारे के सारे किल्ले ना मेरे नाम पे नहीं होंदे, मैं शांति कोनी आण दूं इस घर में, ठीक सै? अर तन्नै मैं इतनी भारी दिखूं हूं ना, तो एक बार बता दे मन्नै, तलाक देंदे हाण देर कोनी लाऊंगी। भाग्यवान, मन्नै इसी कोई बात ए कोनी कही तेरे ती, अर किल्ले किते कोन जां, कलेश ना करत है, मैं जाके बात कर ल्यूंगा। कद नै जागा? ईब जाण नै ए रहूं, चालू तो कर लेण दे। तो हो लिया चालू, चल। ठीक सै भाई। चालू कर लेण दे, चालू कर लेण दे। आज लग ढीला ही चला है, जे किमे कर लेंदा ना जिंदगी में, तो नू कोनी फिरा था नंगड़ों की तरियां। हाँ, किस तरह आणा होया भोलू आज? भाई, आणा तो के होया, मन्नै तो सारी हाण तेरी चिंता लगी रहे। मेरी चिंता? मेरी चिंता क्या थी? मैं तो ठीक ठाक सूं। एक बात बता। हाँ। काल नै या छोरी ब्याही जाएगी। हाँ। तैं एकला रह जाएगा, बुढ़ापा में कौन तो तेरा सहारा बनेगा, कौन तन्नै रोटी देगा, दुखी हो जाएगा। मेरी बात मानै तो मैं एक बात कहना चाहूँ तेरे ओ भाई, मेरी बात सुन, बुढ़ापा, इब बुढ़ापा कोनी आया है, पहली बात तो या, अर दूसरी बात या सुन ले, आगे की आगे देखांगे, इब मेरे चालना है, अर पूजा बेटी नै ब्याह बाचा है ना, धूमधाम तै तो उसका ब्याह करूंगा। अर मन्नै हो सकै कोई इसा जमाई मिल जा जो उरे रह जा मेरे धोरै, मन्नै जरूरत के है क्यां की? भाई, इसा कोई कोनी जो आपका बेटा नै तेरे घर नै छोड़ देगा, आपका घर नै ब्याह के ले जाएगा छोरी नै। एक बात बताऊं, ये सारी आगे की बात सै, और आगे की बात भगवान भरोसे छोड़ रखी है। जो भगवान करेगा ना, वो ही मंजूर होगा। आज तो तेरे हाथ पैर चल रहे हैं, 5 साल पाछे ये भी टूट जाएंगे, फेर के करेगा तू, क्यां में बड़ेगा? ओ भाई, कृष्ण भगवान ने एक बात कही थी, आदमी नै आज की चिंता करनी चाहिए, आगे की नहीं। आगे का भगवान आप करेगा, जिसने चोंच दी है ना, वो चुग्गा भी देगा। मैं टेंशन कोनी लेंदा आगे की। देख भाई, मैं तो सिर्फ इतना कहना चाहूँ, पूजा नै ब्याहण तै पहले, पहले तेरा ब्याह कर ले। ओ भाई, तेरे चाहण तै अर मेरे चाहण तै किमें होंदा कोनी। पहली बात तो मेरा दूसरा ब्याह कौन करेगा? अर रही बात ब्याह की, जब मान ले कोई हो भी गई तैयार, तो के तसल्ली सै अक वा मन्नै, अक पूजा नै ठीक ठाक रखेगी? उसके सौतेली माँ किसी आवै, तन्नै बेरा होगा ना? बेरा है भाई। एक ए छोरी सै, अर जब तड़कै उस्से का जब किमें हो गया, उस्से का गेली जब दुराचार करण लागी, तो मैं कौन सा कुआं में पड़ूंगा रे? भाई, पांचू आंगली एक सी कोनी होंदी, के बेरा ठीक आ जावे। ओ भाई, मेरी बात सुण, ये दो जोड़े हाथ, जे इस काम खातर आया है ना, तो मेरी ना सै, मैं ब्याह कोनी करूं, ठीक सै? ठीक सै भाई, वा तेरी मर्जी है, लेकिन मैं तेरा छोटा भाई हूँ, अच्छा बुरा मन्नै भी आवै सोचणा। तो छोटा है ना, जिब्बे इतना ज्ञान कोनी, समझ गया? जब चाह तो पीणी हो तो छोरी आ जा है, 10 मिनट बैठ, चाह बना देगी, और ना तो भाई अपने घर में जाके अपना काम संभाल ले। ठीक सै भाई, लेकिन एक बात कहूँ, भाभी जा पाछै ना, उरै पाणी पीण का मन कोनी करता मेरा, मैं तो जाऊँ। तू क्यां नै पाणी पीवै था भाई? तन्नै तो सदा मेरी जड़ ए काटी सै। वा तेरी भाभी जिया करदी, जिब भी तन्नै न्यारे भांडे खुद नै टेके। अर जो सै, इब भी वो ए काम है। इब किमे न किमे मन्नै ढंग इसा लगा, अपने लालच में आया होगा तू। ना तो क्यां नै इस घर में पैर टेकै था, आज तो ही को आने। आया कोनी के यो भूतनी का, के बेरा कितनी वार लगा के आवेगा। मेरे तो सब्र भी कोनी हो रहा। ये बात एकली बड़बड़ाई जा है। मैं कहूँ था ना, मन्नै ना भेजै, मेरी बात मानना कोनी वो। के बात होगी, कोई अच्छी खबर लेकर आया होगा। कोनी मानी उसने मेरी बात। तेरे तै उम्मीद भी याए थी मन्नै, तू कदे कोई काम चलता कोनी कर सकदा। तेरी माँ नै जिब तुझे जाम्या था ना, जद भी अपनी माँ की घेटी पे गूंठा धर के आया था बाहर। ए बिनोण, मन्नै तेरा के कर दिया? 24 घंटे खाऊं पाड़ू रही जा है। मन्नै तो खूब मक्खन लगाया, लेकिन अगला मान्या ए कोनी। मक्खन लगाणे का भी तरीका होणा चाहिए, ठीक सै? तन्नै आवैं ये तरीके, लगा लिए तै। दिखा दूंगी तन्नै, आवै है मेरे पै तो, जदे अपने पर इतना कॉन्फिडेंस है मन्नै। तेरी जबान बहुत चालै है, मेरा जोर कोनी चालदा, ना इतनी बोलै कोनी। अर के करण लगा? के करूं था? तेरै आगै हाथ जोड़ूं, तेरे तै तो राम भी डरै है। तू के हाथ जोड़ै था? करम तो मेरे फूट रे, जो तेरी गेल्या ब्याह हो गया मेरा, ना जांदी किसे सेठ कै। बस रहण दे, जिब तो तेरा बाप मेरे बाप के पैरां में पड़ गया था, मेरी खातर तो रिश्ते घणे आवैं थे। मेरा बाप तेरे बाप के पैरां में बस न्यू पड़्या था, क्योंकि उसने तेरी या शिकल कोनी देखी थी, ठीक सै? अर तेरी शिकल देख के तो ना हम अपनी काटड़ी गेल्या भी तेरा ब्याह कोना करवावैं। बस रहण दे, म्हारै किसी चीज की कमी कोनी। ओहो, तेरे दीवालां पर तो पेंट कोनी हो रहा, कमी कोनी, टिक जाया कर तू। अरे शिकल के, छोरे का दिल देख, सारा खेल तो दिल का ए हो है। पूजा, क्या बात? हाँ चाची। किस टेंशन में हो रही है? किमे नहीं चाची, माँ की याद आ रही थी। या बात तो सही, माँ के बगैर तो सब कुछ अधूरा लागे है। इसका कोई समाधान भी तो नहीं है। जाणे आले बंदे को तो बस याद ए कर सके हैं हम, अर माँ के बगैर तो दुनिया में कुछ कोनी। लेकिन मैं भी तो तेरी माँ जिसी ही हूँ, अपने मन की बात मेरे ते बता सके तू। ठीक कहवै चाची, फिर के करूँ, घर में काम ए इतना हो जा है, तेरे धोरै आण का टेम ए कोनी लागदा। अरे मैं भी आई थी तेरे घर ने, तू मिली कोनी मने। मैं उरे घेर कानी आ रही होगी चाची फिर। अच्छा, बात करनी थी मन्ने तेरे ते। हाँ चाची, बता के बात थी? बात तो इसी है, बेरा नी तेरे समझ में आवेगी भी या नहीं, पर सै तेरे भले के लिए। फिर बता चाची, के बात सै? देख, काल ने तेरा ब्याह हो जाएगा, तो फिर कोई कोनी घाले तने। कदी महीना में, कदी साल में, जद गेड़ा लाग्या करेगा अपने बाप धोरे। अर तेरा बाप एकला रह जाएगा, अर तने तो बेरा ही है, बीमार सीमार हो रहवे है वो। फिर अपने मन की बता नै, न्यू बातां ने क्यां ते घुमाण लाग रही सै? तो फिर सीधी सीधी सुण, मेरे मन में तो एक ही बात चल रही है कि तेरे बाप का ब्याह करा दे। ब्याह करवा दे? हाँ पूजा, बेरा के तेरे जाए पीछे क्या तो वो खेत का करेगा और क्या वो घर में रोटी बना के खावेगा। एकला दुखी हो जाएगा, उसका सहारा लगाने वाली आ जाएगी और उसने समझने वाली, ना एकला घर में रहने का, ना बोर होने का। चाची, तू पागल हो रही है के? किसी किसी बात करण लाग रही है? मैं पागल ना हो रही छोरी, तेरे समझ में ना आ रही मैं के कहना चाह रही हूँ तने। फिर चाची, नू तो बता, ब्याह कौन करेगा? और मेरा बाबू के मान जाएगा ब्याह करवाण खातर? एक बेटी चाहवे ना तो अपने बाप पे किसी भी चीज की हाँ भरवा सके है, और ये तो फिर भी शादी है। चाची, इसी बात करदी हाण तो मन्ने मेरे बाप ते शर्म आवे। किस मुंह ते कहूंगी कि बाबू तू ब्याह कर ले? तू शर्म शर्म में रह जाइए और तेरे बाप की बिरान माटी हो जाएगी पाछे ते। म्हारा के है, हम तो दो टाइम के टूक दे सके है उसने। रात बिरात ने मर मुर गया तो ठा के तड़की ने फूक आवेंगे। और के कर सके इसते फालतू? चाची रुक, मेरा आगी समझ में, मैं मनाऊंगी मेरे बाप ने और मैं करूंगी बात। या भी तो करी तन्ने पते की बात। मैं तेरे ते नू कहूँ हूँ, छोरी मन्ने देख राखी है, म्हारे परिवार में ते ही है, और अच्छी भली है, नू कोनी अक उरे आके बिरान माटी कर देगी तेरे बाप की, दाऊं ध्यान रखेगी। आपने बात कर रखी होगी, ठीक ठाक होंगे नू तो वे। ठीक सै सब किम्मे। ठीक सै चाची, तू टेंशन ना ले, और मेरे बाबू ते मैं बात कर लूंगी और फिर मैं बता दूंगी, और मनाण की जिम्मेवारी मेरी है चाची। ठीक सै, मैं तो जाऊँ हूँ इब, और जो काम तेरे ते कहा है इस पर ध्यान दिए। ठीक सै चाची। चाची कह के तो ठीक गई सै, इब बाबू ते मन्ने बात करनी पड़ेगी, कुकर न कुकर बाबू मनाना पड़ेगा ब्याह खातर। मैं भी किमे काम करूँ। वाह, महारानी ने देखो किसने सोई पड़ी सै। जणो इसके बाप ने दो चार नौकर लगा रखे। खड़ी हो। सोण के सिवा और कोई काम कोनी के तने? फिर के बात होगी माँ? के बात होगी? मन्ने पूछे है। के बात? तेरा बाप काम करेगा? मैं ही करूंगी माँ। फिर मैं ही करूंगी तो कद करेगी? इब कर लूंगी। बोल ना फालतू। नू बता, यो बेड तेरे बाप ने ल्या रख्या सै? मैं ले आई थी मेरे घर तै। आज तो सो गई इसके ऊपर, आगे तै सो ना जाइए। माँ, आज तू इसा क्यों करे है? पहला तो तने कदे ना इसा करया। मन्ने करया कोनी, थमने करवाया सै। थारे रंग ढंग इसे सै। कितने दिन तक मैं थारे आगे आगे काम करूंगी? तू इतनी बड़ी होगी, तने तो मेरा सहारा बनना चाहिए। तू तो मेरी छाती पर छड़ा सै। तेरी माँ तो मरगी तने छोड़ के बचपन में ही। कम से कम या शिक्षा तेरे बाप तै तो ले लेती। माँ, हमने आज इसा के कर दिया जो तू इसे बोलण लाग रही सै? और तू के करेगी? मन्ने मार दे जहर की गोली दे के ने। मेरी बात सुन ले, इस घर में रहना है ना तो सुथरी ढाल रह ले, नहीं तो तेरे के लिए ऐसा काम कर दूंगी, कुत्ते खावें ना खीर। माँ, मन्ने माँ का प्यार तो कदे मिल्या कोनी। फिर नू सोची थी नई माँ आओगी और माँ का प्यार मिलेगा। फिर आज तेरा यो रूप देख के मेरी तो रूह कांपगी। रूह इब कांपी कोन्या, कांपेगी। और तेरी एकली की नहीं, तेरे बाप की भी। और मेरी बात सुन ले, ये बात जो तेरे बाप के आगे बताने की कोशिश करी ना, तो तन्ने तो मारूं ही मारूंगी, गेल्या तेरे बाप ने ही मारूंगी। जाके ना काम कर ले, चल बर्तन मांज ले, कपड़े धो ले, अर एक कप चा बना के ल्या दे पहले। के करण लाग रहे हो? के करूं था, अपने कर्मां नै रोऊं हूं, तेरे पै विश्वास करके नै। इब मन्नै के कर दिया? दो महीने हो लिए, होया काम? तो आप कर लूंगी मैं वो काम, मेरे पै छोड़ दे तू उसनै। कद करेगी फेर? सारा सौदा एकली हजम कर जाएगी जिब। इसे मुर्गे नी पाले करदी मैं, जो मेरे दाणे चुग के दूसरे के घर नै गेर दे जाके। मन्नै तो इसा ए ढंग लागै है, तेरी मुर्गी जा ली तेरे हाथ तै। यो है थारा बहम। ठीक सै, थम फेर आज तक मन्नै जाणदे कोनी के? थम भी लिकड़े हो के आज तक मेरे हाथ तै? जाणू सूं, लेकिन ढंग तो इसा ए लागै है। इसी कोई बात कोनी। अर रही बात उसकी, मैं आप बात कर लूंगी जाके, ठीक है? वो थोड़ा सा न्यू कहा करै कि ताता ताता कोनी खांदे, मुंह बळ जाया करै। देखांगे, करूं थोड़े दिन इंतजार और। तू टेंशन ना लेवै, उन किल्लां पर राज तू ही करेगा। अरे एक बात बता तू मेरे ते, तेरे ते न्यू कही थी कि तड़कै जाके बाळक की फीस भर आइए, लेकिन कोनी भरी नै, वो छोरा रोंदा रोंदा घर नै आया है, उसकी मैडम नै क्लास में तै काढ दिया वो। के करूं स्याणी, तेरी बातां में भूल जाऊं मैं सब किमे। खाणा तो कोनी भूलै, वो मूत पीणा कोनी भूलै तू, जिसनै पी के गाळ में पड़ा रह 24 घंटे। बड़ा नै तेरे बाप नै मेरी खातर बार खोल राख्या है, अपणे पीसे के पीऊं हूं, दूसरे के पीसे के पीऊं हूं। मेरे बाप के पीसे के तो क्यां तै पीवै था तू, अपणा के पी ले, पहले बाळक की फीस तो भर दे। ठीक सै, भर आऊंगा, फालतू बात ना करै, चल घर नै। फालतू बात ना करै, के बेरा कौन सी कुरड़ी पे बैठी थी जिब तेरी गेल्यां फेरे हुए थे। सुणो हो के? हाँ जी। आँख लाग गई थी? हाँ, आँख लाग गई थी। लो, नींबू पाणी बनाया था। नींबू पानी? हाँ, पूजा के थोड़ा सिर में दर्द हो रहा था, तो उसके खातर नींबू पाणी बनाया था। मखा घणी गोली सेज जाया करै बाळक नै, किमे तो गर्मी पड़ै सै और किमे गोली गर्म हो जाए फेर। के बात है, ज्यादा सिर में दर्द हो रहा है? कहण दियो, डॉक्टर नै दिखा ल्याऊं। मैं रही है डॉक्टर, माँ एक बेटी खातर डॉक्टर तै कम ना होती। मन्नै उसका सिर दबा दिया था और बाम लगा दी थी, रह्या खह्या नींबू पाणी पिया दिया, फेर उसका बनाऊं थी, मैं तो चल फालतू बना दूं, आपके खातर ले आई मैं। ठीक कहा है, किसे नै सही कही है। माँ तो है ना भगवान का दूसरा रूप हो है। और मैं तो भगवान तै यही प्रार्थना करूँ, थारा माँ बेटी का प्यार नुए बण्या रहे। स्याणा, मेरी तरफ तै तो कदे चिंता करिए ना, मैं उसनै कदे प्यार में कमी कोनी आण दूं। स्याणी, मन्नै तो चिंता यह खाई जा थी, बेरा ना किमे तो लोगां के ताने सुण सुण के, अर किमे ये अखबारां में पढ़ पढ़ के, अक बोल्या सौतेली माँ नै नू कर दिया, सौतेली माँ नै नू कर दिया। अर लेकिन आज इब देखूं हूं ना, तो मैं तो नू मानूं हूं, अक जितने भी अखबार आळे हैं, ये गाम आळे हैं, सब झूठ बोले हैं। सौतेली माँ तो माँ तै भी बढ़ के हो है। इब तन्नै देख ले, मन्नै है ना ब्याह पाछै पूजा के मुंह तै आह भी कोनी सुणी है। तो सुणो भी कोनी कदे, विश्वास राखो इतना। बेशक पूजा तै मन्नै अपणी कोख तै जन्म ना दिया हो, पर मैं उसनै अपणी औलाद तै ही बढ़ के मानूंगी। महाभारत में देख्या करदे, कृष्ण तै देवकी नै जन्म दिया था अर यशोदा नै पाळ्या था। अर आज साक्षात देखण लाग रह्या हूँ, पूजा तै जन्म किसे नै दिया अर पाळण तू लाग रही है, माँ तै भी बढ़ के। मन्नै इतनी बड़ी उपाधि तो देओ मत, मैं माँ हूँ, मन्नै माँ बनकर रहण दो। इब कहो तो आपके खातर रोटी घाल ल्यूँ? जा घाल ले। ठीक है सर। मैं उस टाइम गलत था जो ब्याह के नाम तै झिझकूं था, लेकिन आज मेरे समझ में आ गई, मेरा फैसला सही सै। बेटी, कित गई थी? बाबू, गोबर गेर के आई हूँ। गोबर? क्यूं, तेरी माँ नहीं गेर के आंदी गोबर? ना, माँ तो जावे थी घेर में, फिर मन्नै ये कह दी, ले माँ, मैं गेर आऊंगी, थोड़ा बहुत तो काम करवा दूँ। बेटी, तू झूठ तो नहीं बोल रही? ना बाबू, झूठ के बोलूँ थी, सही कहूँ हूँ। बेटी, एक बात बता मन्नै, झूठ ना बोलिए, तेरी माँ तन्नै कोई दुख तो नहीं देवे है? माँ, मन्नै माँ का प्यार तो कदे मिल्या कोनी। फिर नू सोची थी, नई माँ आऊगी अर माँ का प्यार मिलेगा। फिर आज तेरा यो रूप देख के मेरी तो रूह कांप गई। रूह इब कांपी कोन्या, कांपेगी। अर तेरी एकली की नी, तेरे बाप की भी। और मेरी बात सुण ले, ये बात जो तेरे बाप के आगे बताने की कोशिश करी ना, तो तन्नै तो मारूं ही मारूंगी, गेल्या तेरे बाप नै ही मारूंगी। जाके ना काम कर ले, चल। ना बाबू, इस घर में मन्नै किमे दुख कोनी। और जमा बढ़िया ढाळ राखे है, हाथां पे राखे बाबू। तन्नै के बेरा, तू घरां रहवे जब बेरा पट्टै नै। साची कहो? साची कहूँ हूँ, जमा प्यार तै राखे, जिसा प्यार आप दिया करदे ना, उसतै भी घणा प्यार। ठीक सै मेरे लाडो, ठीक सै, मैं खेत में जाके आऊँ, हैं? ठीक सै बाबू। हाँ, कड़े चाली महारानी? माँ, रोटी खाऊं हूँ। पहले रोटी आले काम तो कर ले, चाल पड़ी रोटी खाण खातर। फिर इब गोबर गेर के तो आई सूं। अच्छा, तो तू मन्ने बताओगी तू के करे अर के ना करती? कपड़े तेरा बाप धोवेगा? माँ, रोटी खा के धो लूंगी तो। तन्ने रोटी कोनी खाणी, समझ में आई बात? घणी रोटियां के ऊपर ना जीवे। Our new बता, कल कौन सी छोरी गेल बतलावै थी तू उड़ै? अर के बतलावै थी? मन्ने अपने कानां सुनी थी। के कह दी छोरी आगे रो रो करै तू? मन्ने के कह दी माँ? मैं अपने कानां सुन के आई सूं कि मेरी माँ का जिक्रा चाल रहा था। के बात? घणी याद आवै सै? कहवै तो उसके धोरै भेज दूं। ना माँ, मैं तो न्यूए कहूँ थी, मेरी माँ मन्ने अच्छी ढाला राखे। अच्छा, तू और मेरी तारीफ, इसी लागती कोनी मन्ने तू कि मेरी तारीफ करेगी। और मेरी बात सुन ले, मैं जाऊँ सत्संग में, आऊँ ने इतने घर का सारा काम होना चाहिए, ना तेरा टूक इसे खुआऊंगी। धणी मेरी छाती पर छड़ा जामना जरूरी था के यो? मर जांदी अपनी माँ के गेले आई। बेरा नी, मन्ने इसे के बुरे कर्म करे थे जो मन्ने ये दिन देखणे पड़ रहे हैं। माँ, तू मन्ने अपणे धोरे बुला ले ने, मैं आड़े घणी दुखी हो रही हूँ। एक तो इस काम ने भी दिमाग खराब कर दिया मेरा। कोमल। हाँ बेबे रजनी, ठीक है के? हाँ, मैं तो ठीक सूं। इतना घमंड आ गया के, कि घर के सामी तो बिल्कुल सीधी नहीं खड़न लाग रही है। किसी बात करण लाग रही है बेबे, तन्ने तो बेरा ए सै, घर में कितने काम हो जाए हैं, और इबी भी सत्संग में जाऊं थी मैं। ये सत्संग वाले ढोल तो छोड़ दे, और जोन सा ढोल मन्ने कहा था ना तेरे ती बजाण ने, उसा बजाना शुरू कर दे इब जा। ढोल? बेबे, किसी बात करण लाग रही, मेरे तो समझ में ना आई। अच्छा, इसी जल्दी रंग बदल गई के? भूल गई के? मन्ने ही करवाया था तेरा ब्याह, और किस बेस पर करवाया था, वा बात भी तन्ने बेरा होगी। एक बात सुन ले, जिस घर में मैं तन्ने अंदर बाड़ सकूं ने, उस घर तै बाहर निकाल के भी फेंक सकूं हूँ। आगी समझ में? अपनी औकात ना भूल जाइए कि मन्ने तेरा ब्याह क्यों कराया था। औकात तो मन्ने अच्छी तरह याद सै, पर एक बात और बता दूं, गादड़ के तावड़ में ना कदे बेर ना पक्या करे। जिस काम खातर मैं गई थी ने, वो करण लाग रही सूं। कै महीने हो लिए तेरे ब्याह ने? भूल गई के सारी बातां ने? किस बेस पे तेरा ब्याह करवाया था मैंने? काम होवेगा, पर धीरे धीरे। तू आम खा, पेड़ ना गिणे। मन्ने ऐसा क्यों लागे है कि तेरे मन में खोट आ गया? खोट मेरे मन में नहीं, तेरे मन में आ रहा सै। और इस खोट ने जितनी जल्दी लिकाड़ देगी ना, उतना बढ़िया है। काम हो जाएगा धीरे धीरे। मेरी बात सुन, तेरी जुबान कुछ ज्यादा नहीं चालण लग रही है या? अक तू न्यू सोच रही है, अक कूडी पर तै ठा के लाई थी और महलां में बिठा दी, तू राज करेगी। यू बहम छोड़ दिए, आगी समझ में? मन्ने कह दिया तेरे ते, मन्ने यू काम जितनी जल्दी करवा के देगी ना, तेरे लिए उतना ठीक रहेगा। हर चीज में टाइम लग गया करे, अपना काम कर ले, आप देख लूंगी मैं जो इतना होगा। सबर मेरे पे ना होंदा। सबर तो करना पड़ेगा। सबर करना पड़ेगा। चाचा। हाँ राजेश। आज मैंने एक बात देख ली। के? आदमी का ब्याह चाहे जवानी में हो और चाहे बुढ़ापा में, प्रिया उसने बदल दे है। किसी बात कर रहा है राजेश? बदलना के हो था? बता के बदल गया? मैं तो पहले भी इसा था, आज भी इसा हूँ। और यो तो ब्याह तो मन्ने भाई न्यू ए सै छोरी खातर करना पड़ गया। ब्याह तो कर लिया, मैं तन्ने टूंढता टूंढता घरां गया था। हैं? तो उड़ै जाके देख्या, चाची पूजा के ऊपर के जुल्म करण लाग रही थी, मेरे पे देख्या कोनी गया। तेरा दिमाग खराब तो नहीं है राजेश? क्या जो तू घर पड़वाण की बात करण रहा? तेरी चाची पूजा तो इतना प्यार करे है, अगर जा उसकी जाम्योड़ी माँ होंदी ना, वा भी इतना प्यार कोनी करा। चाचा, तेरी आंख्यां में धोखा दिया जा रहा है, तन्ने बेरा ए कोनी जो हकीकत के है। किसी बात करे है, मैं कोई घर ते बाहर कोनी रहंदा, और पूजा ते सारी हाण पूछी जाऊं, बेटी तेरी माँ तन्ने कोई दुख तो नहीं दे है? पूजा न्यू कहे, अक मन्ने तो है ना मेरी माँ बहुत घणा प्यार करे है। और रही बात सौतेली की, सौतेली वाला तो उसमें कोई लक्षण ही कोनी दिखता। अच्छा, वा तेरे ते कह है, न्यू सोचे है कि जिसी सुना मेरी हालत थी, वा चली जाएगी। क्यों खामखा तै कह देगी, माँ ने सुनावेगा, ज्यां तै कोनी बतांदी तन्ने। मेरी बात सुन, ब्याह पाछे जो मन्ने पूजा के चेहरे पर हंसी देखी है ना, वा आज ताई तेरी पहलड़ी चाची मरिया पाछे कोनी देखी थी। अच्छा, जो उसकी वा हंसी है ना, वा बनावटी है, खुली कोनी हंसदी। मन्ने जाके देख्या, उसके दिल में कितना दर्द है। राजेश, मैं या बात मान कोनी सकता। अच्छा, तै मान या ना मान, वा तो तेरी मर्जी है। मेरा फर्ज था, मैं तन्ने इस बात तै जानकारी दूं भाई, वा कितनी दुखी है। बाकी तै जाणे और तेरा काम जाणे। राजेश, या बात नहीं हो सकती। बाकी ठीक सै, तू जा। किसे किसे लोग आ जाए, किसे का घर बसदा देख के ना राजी कोनी होंदे। देख किस तरह जा है, यो न्यू सोचै किसी किसी कमा के मैं अपना घर पाड़ लूं। देवर। आजा, तेरी ए बाट देखूं हूँ। मेरी बाट देखे, क्या खातर? क्यूकर धूप में दुखी हो रहा है? तै एक बात बता, तन्नै क्या खातर ल्याए थे हम? देवर, एक ए बात नै तम बार बार क्यां तै कह्या करो? तो कितने दिन हो गए, इब ताईं तन्नै काम करया के? जो काम मैं करण लाग रही हूँ ना, उसमें टाइम लाग्या करै। थम न्यू चाहो, हथेली पे सरसम धरो अर हरी हो जावै, यो काम ना होया करै। देख, मेरा नोरा न्यू का न्यू पड़्या है, चेजी कोन लागी इसमें, तेरी वजह तै लेट हो रहा हूँ। सबर करेगा ना, तो या तो चार मंजिल हेली बन जाएगी। अच्छा, सारी बातां छोड़, न्यू बता, तेरे घर नै राजेश क्यां खातर आया था? राजेश अर मेरे घर नै? ना ना, किसी बात करै? मन्नै देख्या है, मैं झूठी कोनी बोलदा। मन्नै कोनी देख्या उसतै आते हुए। मैं तो तेरे ती बताऊं हूँ, क्योंकि उसनै बातां का बेरा नहीं लागणा चाहिए। देवर, तन्नै कह दी ना, बहुत बढ़िया रहा, लेकिन उसनै बातां का कोनी बेरा पाटै। पर आज के बाद ना इस बात का ध्यान रखूंगी, घर नै कौन आवै है और कौन जावै है। ठीक सै, लेकिन काम तगाजे तै कर, बहुत घणी लेट हो रही है इब तै। हो जाएगा काम। और कुछ काम था के या ही खातर बुलाई थी बस? इसे काम खातर बुलाई थी, क्योंकि मेरे पै सबर कोनी होंदा। सबर तो करना पड़ेगा। तन्नै बेरा है, वो तो मरै कोन तावली सी, अर इतना हाथ लागै कोनी, तो ज्यां की मारी तेरे ती रोऊं हूँ मैं, अक तै कर दे काम। एक बात बताऊं, तू और रजनी दोनों जणे मिल रहे सो, लेकिन थमनै मेरी जान के खाड़े कर राखे सै। सारा काम मैं एकली क्यां तै करूं? काल नै बेरा पाट गया नै, सारी सजा मन्नै भुगतनी पड़ेगी, थम तो हाथ हिला दोगे। घणी स्याणी ना बणै, लालच तन्नै भी है, आधी प्रॉपर्टी लेगी तै। वो तो लेवेंगी, ब्याह करके कोनी गई मैं उस घर में, सारा काम मैं करूं और रुपये ले जाओ थम। एक बात बता, तेरे ती पका पकाया देण लाग रे, इस तै फालतू और के लेगी? हमने तो पका पकाया दिया ए कोनी, पकाया तो मन्नै सै। अरे बात सुन ले, जिस कीमत की बात हुई थी ना, उसतै डबल लूंगी रुपये। डबल के ऊपर ना जाओ तै, बात तै ना फिरै इब। दुनिया तो मतलब अपने कामां पर टल जावै, मैं बात पर तै भी ना टलूं। वाह। इतनी ऊंची ना बोलै, ना घेटी में गूंठा दे दूंगा। जो सपने तू देखण लाग रहा है ना, उन सपनां नै सपने रहण दे, हकीकत करण की कोशिश ना करै। जब मेरी घेटी में गूंठा दे दिया ना, तो सब क्यां चीज पै तै हाथ फिर जाएगा। इब घणी ए बोली तू, दीवार के भी कान हो हैं, इब जा तै। दीवार तो तन्नै तेरी कदे खड़ी करी ए कोनी, मन्नै इसा लागै इन टोड़ां में तेरी जिंदगी कटेगी। टप जा तू, मन्नै मजबूर ना करै। मेरी बिल्ली अर मन्नै ए म्याऊ। ए छोरी, खड़ी हो। न्यू बता, तू घर नै तो सांग रचाया करती, बाहर नै भी रचण लागी तू। मन्नै के कर दिया माँ? तन्नै के कर दिया? राजेश क्यां खातर आया था घर नै? अर के बतला गया तेरे गेल्या? किम्मे कोनी करण। झूठ ना बोल तू। सच्ची बता दे। किम्मे कोनी। देख, मैं तेरे तै घणी दुखी हूँ और मैं नहीं चाहती मैं तेरे ऊपर बार बार मार ठाऊं, मन्नै मजबूर ना करै। सच्ची सच्ची बता दे, के करण आया था वो? वो तो बाबू नै पूछै थी घर नै है कि नहीं। मतलब वो आया था, पर तन्नै के के सिखाया, न्यू बता दे मन्नै एक बार। मन्नै किम्मे कोनी कह्या माँ। झूठ ना बोलै तू, तू झूठ ना बोलै। ये भी सच्ची बात। मन्नै किम्मे कोनी कह्या माँ। बाबू नै पूछ्या था घर नै सै कि नहीं। सच्ची में तेरे बाबू नै पूछ्या था? हाँ। उसनै के काम पड़ गया? मन्नै के बेरा। थम दोनों बाप बेटियां नै मेरा खून पी लिया सै। एक बार उसनै भी आ जाण दे, उसकी क्लास तो मैं लेऊंगी। माँ, जो तन्नै कहणी है ना, मेरे ती कह ले, मेरे बाबू तै किमे ना कहिए। मेरे बाबू नै मैं बहुत दुखां तै पाली सूं, अर मैं ना चाहती कि वो मेरी वजह तै किमे दुख देखे। अच्छा, घणी फिक्र है तेरे बाप की, तो सारे दुख खुद ए झेल ले नै। एक काम कर, तू मर जा, तेरे बाबू नै सारे सुख हो जाएंगे। भाई तू। बस, बस बेबे, बस। मैं आ गया, तेरा भाई जिंदा है बे, मरया कोनी हूँ मैं। अर बुआ, मन्नै सुणी सुणी थी अक सौतेली माँ इसी हो है, आज अपणी आंख्यां तै देख ली। इसका के कसूर है? या दो रोटी खा है। और बदनाम कितना काम करे है, शर्म आनी चाहिए तने। भाई, किस बात की शर्म करूं? बालक तै गलती हो जाया करे, धमकाई नहीं करया करे। हूं तो मैं इससे घणा ही प्यार करूं, है ना पूजा? हाँ, मन्ने देख लिया तू कितना प्यार करे है। तेरे तो या भी शर्म कोनी अक या बिन माँ की है। और बुआ, इस छोरी का कसूर के है? के चाहवै है तू? क्यों इस पर अत्याचार करे है? मन्ने बता तो दे। संदीप, ये बताओगे, इन्ने साजिश कर राखी थी इसके गेली मिलके ना। राजेश, किसी बात करे भाई तू? हाँ, पूछ इनते, ठीक करूँ मैं। बुआ, मन्ने तेरे ते या आस कोनी थी, तन्ने तो थोड़ी बहुत शर्म आनी चाहिए थी। तू तो एक औरत थी, नू कहा करे, औरत की मजबूरी औरत ही समझा करे। अर या तो तेरे आगे बालक थी, अर देख तन्ने इसका यो क्या हाल कर रख्या। कुछ तो शर्म कर लेंदी। ये तो आदमी थे, लेकिन तू तो लुगाई थी, कर ले किमे शर्म। हाँ संदीप, गलती होगी म्हारे पे। हम पैसों के लालच में इतने डूब गए कि रिश्ते भी भूल गए, किसका किस गेला के रिश्ता है। अर हमने नू लग्या कि पूजा की शादी होने के बाद भाई साहब सारी जमीन इसे के नाम कर देंगे। म्हारे अल्ले पल्ले तो किमे बचे ही कोनी। लालच में अंधे हो गए थे हम, पर आज हमारी आँख खुल गई, हमने माफ कर दो। पूजा बेटी, सबसे बड़ी गुनहगार तो मैं हूँ तेरी, हो सके तो मन्ने माफ कर दिए। ना चाची, मेरे पैर ना पड़ो। अर जमीन की बात थी तो मन्ने उए कह देंदे, मैं उए नाम करवा देंदी थारे। देख्या बुआ, छोरी का दिल, शर्म कर ल्यो किमे। ना, हमने ना चाहिए किमे भी। बस मैं तो नू ही चाहूँ कि यो परिवार हंसी खुशी रहवे। अर बेटा, गलती नहीं की नहीं। संदीप। राम राम फूफा। राजेश, किस तरह के हो रहा है? तन्ने के किमे बेरा फूफा? घर ना रहा है। अर देख छोरी का के हाल कर रख्या मार मार के। जो मन्ने बताई थी ना, वो बात सच्ची कोनी थी, सच्ची थी। के बात होगी बेटी? आए, तो कम से कम एक बार मेरा मुंह तो फूक दे यार। जिब भी मैंने तेरे ते बूझी, हंस के ने, ना बाबू, मेरी माँ मन्ने अच्छी ढाल रखा है। अर तन्ने ये लखण दिखाए, हैं? डूब के मर जा। वो कहा करे ना, एक औरत, औरत की सबसे बड़ी दुश्मन हो सै, अर तू वा लिकड़ी, एक बिन माँ की बेटी, एक दो टुकड़े खाती, तेरे पे प्यार ते वो टुकड़े कोनी दिए गए। इसने तो नू सोची थी, अक मेरे माँ आओगी अर मन्ने माँ वाला प्यार देगी। इस बेचारी ने तो कदे माँ का प्यार का सुख मिला है कोनी। जेठ जी, इसकी कोई गलती कोनी, या तो मेरे पैड़े पर चल रही थी, गलत तो मैं हूँ। मन्ने कर दो माफ, मन्ने अपने लालच में इसका ब्याह थारी गेल कराया, ताकि सारी जमीन मेरे नाम हो जाए। बुआ, तेरी एकली गलती कोनी, दिमाग इसका भी है। हाँ संदीप, गलती मेरी भी है। इसा कोई रिश्ते नाते तै बड़ा थोड़ी ना होवे है। या बात मैं भूल गई थी। इनने लोभ दिया अर मैं आ गई। और थारा के कसूर? अर मन्ने तो नू भी कोनी सोच्या कि या फूल सी बेटी, कदे इसने माँ का कोनी सुख मिले। और गलती, इसके ऊपर भी अत्याचार करे। थारी के गलती है? गलती तो इसकी सै। जो हमने एक कोख ते जन्म लिया, जब यो ही मेरा नहीं हो सक्या, तो थम कड़े तो थे। हाँ भाई, तू ठीक कहे, सबतै बड़ा गुनहगार मैं हूँ, जो लुगाई की बातां में आके अपणे भाई का घर उजाड़न लग गया। इसतै बड़ा गुनाह और के करूँगा रे मैं? भगवान मन्ने तै ठा ले, इसी सजा दे, अक मैं जिंदगी भर याद रखूं। चाचा, किसी बात करण लाग रहा है? अपना समय खराब चालै था, अर इब अपना समय ठीक हो गया। अर थम बैठो, मैं चाह बना के ल्याऊं हूँ। ना ना बेटी, चाह तू नहीं, मैं बनाऊंगी। और आज के बाद मेरी बेटी ने कोई काम करने की जरूरत कोन्या। तेरी माँ ने सारे घर का काम एकली कर लेगी। तू सिर्फ पढ़ लिख, तन्ने जो करना है ना वो कर। तेरी माँ तन्ने क्यां चीज तै कोन रोके। ठीक सै माँ। अरे मैं थम के देखो भाई, इसका तो आगी समझ में, या तो चाह बनाने चल पड़ी। लेकिन मैं तो एक ही बात कहूंगा, इस सौतेली माँ का शब्द ना है ना, इतना बदनाम ना करो। मजबूरी में ब्याह जरूर करना पड़ जाए, तो वो है ना, एक माँ की ढाल उसकी औलाद ने पालो, ताकि जो सै यो सौतेला शब्द हट जा। अक सौतेला शब्द इसा बना दिया, अक सौतेले का नाम सुणते ए भगवान का, हर आदमी का या बात याद आवे सै, अक सौतेली माँ, सौतेली माँ। लेकिन सौतेली माँ अच्छे काम करेगी ना, तो ये शब्द सौतेला हट के ना सिर्फ माँ रह जाएगा। म्हारे मन में नू था कि आज मेरे मन में तो सच्ची में या चीज थी कि सौतेला कुछ कोनी होंदा है, लेकिन सच में हमारे घर में या चीज बीती हुई है कि मेरा भतीजा सच में, उसकी माँ तो छोटी सी थी जब छोड़ कर चली गई थी। अब वा दूसरी आ रही है तो उसकी गेला बहुत अत्याचार करे है, तो वो भी थारा ही बालक सै। उसने प्यार दोगे ना, के बेरा वो जो खुद का बालक ना कर सके ना, वो उसके ऊपर कर जाए। सही बात है भाई। तो भाई इसी के साथ जय हरियाणा और जय हरियाणा। भारत।